महारानी जी, तड़के पहला जो आप यो सज संवर के ना आंगण में प्रस्थान कर ल्यो हो ना, इसने छोड़ के ना अर काम धंधे पे ध्यान दे लिया करो तो ज्यादा अच्छा रहेगा। सिंगार पे के बोली मारे भाभी? अरे इसा मैंने के कर दिया जो मेरा आड़े बैठना तेरे खटकण लाग गया? यो सिंगार जब अच्छा लागे जब अपने धणी गेला मेल जोल करके राखे। बैठी तो तू पीहर अर आड़े तन्ने इतनी बड्डी मांग चाहवे। तमने भी दाऊं बेरा है, मैं आड़े क्यूकर आ री हूँ। अर मैं तो उड़े रह के राजी हूँ। जब आगले ने ना सुहांदी तो के करूँ? अर जब खसम जीवे है तो मांग मिटो दूँ के? तो लक्षण है तेरे, अगले सुहावेंगे क्यूकर? इब खड़ी होकर ना काम कर ले, इतना तो गाभा पड़ा है, सारा वो धोणा है। अर पाछन जाकर ना वे भैंस भूखी मरण लाग री है, रड़ादी रड़ादी उनके मुंह में तो पानी लिकड़न लाग लिया। तो या चीज तू देखे ना भाभी, सबके कपड़े मैंने धो दिए थे, तेरे पड़े हैं, तेरे मैले कपड़े भी मैं धोऊं के? क्यों, जब सारे कुणबे के धो दिए तो और सबके क्यों नहीं धो सकती? शर्म कर ले, इसी कुण सी भाभी हो है जो अपनी मैली तिगनी ननद पे धुआवेगी? तो इसी कुण सी भाभी भी ना होती जो ननद ने इतने इतने दिन अपने घर पे अपनी छाती के ऊपर छड़ा गेर कर रखेगी। पैदा हो रही हूँ इस घर में। पैदा हो रही होगी, मैं ब्याह के आ रही हूँ इस घर में। तो के तेरा हो गया सब किमे? मेरा ना होया पर तेरा भी कोन्या। अपने घर आ जा, इब मैं अपने पीहर जाके बैठूंगी। मेरे पीहरियां ने किसा लागेगा अर आड़े आले ने किसा लागेगा, वे क्यूकर काम में दुखी हो रहे होंगे। तेरा मन्ने बेरा कोन्या, पर मेरा फैसला मेरी माँ लेवेगी, ठीक है? जीवे ही बा तो बाप मरया, माँ ना मरी। तेरी माँ ने तो तू बिगाड़ दी, उसके फैसले के बावजूद तू आड़े बैठी है ना। मेरी चाले ना, तने एक दिन भी आड़े और ना रहण दूं मैं। न्यू कहा करें भाभी, टूक बड्डा खा ले, बोल नहीं बोलना चाहिए। ये दिन तो कद किस में आ जा, किसे ने ना देखे। आई बात समझ में? अर दुख में बैठी हूँ आड़े, सहारा ना बन सके ने तो कम से कम ताने मत ना देवे। बोल ली जितना बोलना था, इब जाकर काम कर ले। इससे फालतू टाइम मेरे धोरे कोन्या तेरे पाछे वेस्ट करण खातर। मन्ने पार्लर में भी जाणा है फिर, जा। हाँ, तू तो पार्लर में चक्कर काटी जा, अर मैं डांगरां का करी जाऊंगी, तेरी सब पतलून धोई जाऊंगी। क्यों ना धोवेगी, बैठी जो आड़े, आराम का खाण ने ना मिले, काम तो करना पड़ेगा, रोटी जो खावे है। भगवान करे कोई तेरे घर में तन्ने नू ना कहवे, अक हराम का खावे है। मेरे घर में मैं कदे नू बैठूं भी कोन्या, मेरे में शर्म है अर जात जमात से, दे रखी है भगवान ने इतनी। शालू। हाँ माँ। यो के कपड़े तन्ने धोए हैं? हाँ, इब सुखाए हैं धो के। वा केड़े जा रही है? भीतर है। भीतर फिर महारानी वा ऐश कर रही है अर तू कपड़े धोवे है? माँ, डांगरां का भी मैं ही करके आई हूँ। तू डांगरां का भी काम करके आई है? तो क्या करूँ माँ, तू बता मन्ने, कितने ताने सहूँ मैं? अरे मन्ने भी बेरा है अक मेरा घर उजड़न की कगार पर है। मैं के चाहूँ थी अक अपना घर छोड़ के आड़े बैठूं? अगले ने धक्के मारे अर थारे दोनों माँ बेटा के आगे मारे, तम खुद मन्ने ल्याण आले। आज भाभी मन्ने नू कहे, ले अपना छोड़े बैठी है, क्यों चूड़े घाले, क्यों लत्ते ढंग के पहरे? के करूँ, विधवा का गेटअप ले लूँ के? अक मेरे ने मार के मानेगी वा। ना, वा कौन होगी तेरी जिंदगी के फैसले लेण आली? अरे तन्ने है ना, हम जाके लेके आए थे, अर उसका कोई हक ना है तन्ने कुछ भी कह दे। उसकी देही बधाऊंगी मैं आज। ए माँ, तू रहण दे, देही बधाओगी। तू जाके उसने खामखा किमे कहवेगी, फिर आ तड़के नू कहवेगी कि नणद ने घर उजड़वा दिया। पर मन्ने तो नू समझ में ना आ रही, उसका क्यों खटकूं हूँ मैं? वा तो पूछ लूंगी ना, उसकी जड़ भी काट दूंगी मैं। तू क्यों खटका है? तू मेरी छोरी है, अर जुकर मेरा जी करेगा ना, नू तन्ने राखूंगी, अर उसने मैं बताऊंगी। ये बात है ना माँ, सुणन में ही अच्छी लागे। जब कहवेगी ना तो घर पाटण का कगार हो जाएगा। अर मैं ना चाहती तड़के हितेश ने किमे दिक्कत हो इस बात पे। हितेश ने दिक्कत होगी तो होए जागी। तू म्हारी छोरी है तो म्हारे तरीके तै रहोगी, उसके तरीके तै ना रहे तू। समझ में आई? अर चल तेरे स्यामी बताऊं उसने। रहण दे माँ, मैं तो कर दूंगी ओढ़ना पहनना बंद। तू पागल सै के? उसके कहे तै तू ओढ़ना पहनना बंद कर देगी? नू ना करना तन्ने। माँ, जिस चीज तै आपां नै नू लागे ना अक घर में राड़ होगी, वा छोड़न में भी के जा है। अर के नए कपड़े पहर के तू ही नू सोची जा है अक मन ठीक रहेगा, लोग बात ना बनावेंगे। अर बेरू ही रहेगी तो लोग नू कहेंगे अक सासरिया ने छोड़ तो ना दी। पर ये बात भाभी ना समझती, वा उल्टी लेके पड़ी है, तो मैं टाल कर दूंगी। तू पागल हो रही के? उसकी बातां में आओगी, हैं? वा जो कहेगी वो तू करेगी। आज तेरा खाणा पीणा बंद करा है, पहरना ओढ़ना बंद करा है, कल म्हारा बंद करेगी। आज तू छोरे आ जाण दे, देख तू, मैं बनाऊंगी फिर इन्हें ठीक। चल तू भीतर जा अर खा पी ले किमे। उसके बस की काम ना तो मैं करवा दूंगी, पर मेरी छोरी ने क्यां तै कह है वा? उठ ली भाभी, चाय बना लेने, बना ले के? तेरे हाथां मेहंदी लाग रही है, तू बना ले उठ के ना। तो दूध काढ़ के आई थी नी फिर। तो दूध ए तो काढ़ के आई होगी, उसे दूध की चाय बनानी है, बना के पी ले। भाभी थारी नौकरानी है के? तड़के पहला मशीन की तरियां चालू कर द्यो हो, सारा दिन काम करती रहे, थारा आगे पाछे डोलती रहे, अर भाभी कोन्या करे इब काम। हाँ तो ठीक सै, एक बस नू कह देती कोना बनाऊं, इतनी क्यां तै सुनाण लाग रही है? तो तेरे तेरी हिम्मत क्यूकर होगी मेरे तै काम बताण की? पहले तो तू न्यू बता दे। क्यां तै, बहू कोन्या इस घर की? फिर बहू हूँ तो, बहू ए जिम्मे राखे हैं सारे काम है। तो छोरी आ रही है, तू नहीं कर सकती किमे? डांगर ढोर का हम करां, लत्ता गाबा का हम करां, पर रोटी हम ल्यावां, एक चार रोटी तो करवाते होंगे तेरे पे। चार रोटी थोड़ा काम कोन्या। अर कहण की बात सै, तू आ रही है, दो टल्ला हाथ ला दिया, पाछे तो सारा काम मैं ही करूँ हूँ। अरे तो भाभी या चाली अपने घरां, भाभी नहीं हलावै पत्ता भी इस घर का। क्यों, घरां क्यों जागी भाभी? तेरे लक्षणां की वजह तै जांगी घरां, तन्ने म्हारा घर उजाड़ दिया, ढूंढ में आग ला दी तन्ने। सही ए कह्या करें, छोरी कदे कोन बसण दे किसे का, अर तन्ने वो ए काम कर दिया। एक चा मांगण पे तू घरां चली जागी? अच्छा, कै महीने हो गए तन्ने मेरी छाती पर चढ़ा गेरते, आज ही तन्ने बस चाय चा मांगी है के? काम करूँ सारे दिन नू भी देख लिया कर, तेरे तो सहारा ही बनी हूँ मैं। कैंची की तरियां जबान अलग चलावे है, किते ना ना काम कर दी तू। ना तो तू मेरे पे अपना घर क्यों उजाड़े, मैं चली जांगी। तू ना जावे, मैं जांगी। तन्ने जाणा होता ना इब ती तू चली जाती, शर्म होया करे इंसान के, वा शर्म तन्ने बेच खाई। इब डायरेक्ट तो मैं कहण तै रही, इनडायरेक्ट तो तेरे तै कई बे कह ली, जाती तो है नहीं। तेरी माँ ने नाश कर राख्या असल में इस घर का। हद हो गई भाई, यही दिन और देखने थे। मन्ने तो सवेरे पहले चाय मांग के गलती कर दी। इब आड़ै बैठी। किमे काम कोन्या तन्ने? जबान तो तेरी कैंची की ढाल चालै है। सारा दिन काम मैं करे जाऊं के, बैठ भी नहीं सकती दो घड़ी। गलती भी करा, ऊंची भी बोलै है। के गलती कर दी? गलती भी मैं बताऊंगा इब तेरी। वाह, तो एक बात बता, शर्म तो कोनी आंदी होगी तन्ने, है ना? के कर दिया, नू बता दे। तेरे तै बड्डी है मेरी भाण है, क्यों उल्टा बोला उसतै? के उल्टा बोल दिया मन्ने तेरी भाण तै? तेरी भाण का सिखाया है के तू मेरे धोरै? सिखाया मैं किसे का ना हूँ, लेकिन सीधी बात सै या। के बात है सीधी? मतलब उसतै एक बार नू कह दी अक भाण, अपणे बर्तन ठाके बाहर धर के मांज दिया कर, तो मन्ने गलती कर दी इस बात पे भी। मतलब सारा घर का काम तू कर दे है, लेकिन उसका काम वा एकली करेगी अपणा आप। तै वा बाद में खाई उसने रोटी, तो अपणी दो प्लेट मांज देगी तो क्या हो जाए, उसके हाथ घिस जाएंगे, मेहंदी लाग रही उसके हाथां में। तू मांज देगी तो तेरे घिस जाएंगे के? और किमे काम कोनी मन्ने इस घर में? घर की छोरी यार, फिलहाल वा मेहमान है, ब्याह था, पाछै अगर छोरी आवे तो मेहमान रहे है। मेहमान है ना, हफ्ते 10 दिन का रहा करे, छाती पे टेक दी वा तुमने ल्या के ने मेरी। जब उस मेहमान का कोई दुख हो ना, तो सारी उम्र का भी हो जाया करे, समझ में आई? तो मेहमान ना रहता ना, आज का दुश्मन हो जा फिर वो सारी उम्र का। मैं इसे मारूंगा तेरे, ना आज का दुश्मन, तू भी है ना आज की दुश्मन नू तो। क्यों मार देगा? पिटण खातर आ रही हूँ क्या इस घर में? सारा दिन तो धंधा फूकूं और सांझ ने तेरी मार खाऊं। अपनी घरआली का मार के कोई राजी ना है, लेकिन जब वा उसे काम करे ना तो पिटनी पड़ जाया करे। हाँ, हाँ, मेरे तो मार ए देगा, तेरी भाण चाहे मेरी चोटी पे चढ़ के नाच ले, उसतै क्यां में कोन्या कहवै तू, वा हरावै सारी म्हारा घर। एक तो सुथरी ढाल बोल ले। अरे तेरै दिक्कत के सै, जब वा आड़ै रहवै सै तो? मेरै दिक्कत ए दिक्कत सै, उसतै दिक्कत कोनी, मेरै तेरे तै दिक्कत है। मतलब तेरी भाण ने तू सिखाया, तू आके मेरे तै लड़न लग गया। मैं फालतू कोनी अपने घर तै, या चाली, रात ने तो जांगी किते, सवेरे का सूरज आड़ै देखूं कोन्या, समझ गया? जा। हाँ, चली जाऊंगी, बकवास कर रहा। उल्टी ना आ जाइए, पहले चल, चल। भाई, नुए बैठे रहोगे? आज की छुट्टी है, सीळा तवै बैठे, किमे लियाओ खाण पीण का। अरे ल्याणा लूणा छोड़, एक बार इसतै बूझ नहीं, क्यूकर मुंह बणा रहा है। के बात सै भाई, के समस्या चल रही तेरी जिंदगी में? के बताऊं भाई यार तमने। बताओ, जब बेरा लगेगा, बता। तम तो मेरे अपने हो भाई, नू तो बताना तो बता दूं, घर में दिक्कत चल रही है थारी भाभी ने लेकर, तमने तो बेरा ए है। तलाक की बात चल रही घर में, और जब तै वा गई है ना, एक महीना तो उसने जा ए ने हो लिया। हर जगह कोर्ट में जावां, किते और जावां, खर्चे भी आधे आधे होण लग गए। और तलाक की सी बात चल रही, मैं तो दिमाग के चलना बंद हो रहा भाई, समझ में ना आ रही मैं के करूँ। भाई, करणा के हुआ था, थोड़ी बुद्धि ने कंट्रोल में राख। देख, लुगाइयां ने आज ती कोई नहीं समझ पाया है। जै घणा स्ट्रेस लेगा, काम तै भी ध्यान भटकेगा। इब अभी बैठे हैं तीनों भाई, इब देख, सारी मौज मस्ती की बात चल रही थी, तेरी बात आंदी है, देख क्यूकर शांत हो गया सब किमे। या बात कोनी भाई, बात बेरा के है, बापू की इतनी इज्जत है गाम में, और रोज चौकी थाने होए जा हैं, बापू हांडे जा, मैं हांडे जाऊं, रोज इसा दिमाग खराब हो रहा है, मेरा तो मरण का जी करे जा यार। पागल हो रहा है अक्षय, ये मरण की बात नहीं करे यार भाई, जिंदगी में उतार चढ़ाव आया करें, अरे इन्हें समझणा सीख। भाई यार, के समझूं यार, सारा दिन पूरा दिमाग खराब पड़ा रहे है, एकला पड़ा पड़ा मैं सोचे जाऊं, दिन भर के रोज नू रहे है, मर जाऊं आज, मर जाऊं। पागल बात नहीं करया करे। और मेरी बात सुन, क्यों तू एकला पड़ा रहे, म्हारे धोरै बैठा कर। म्हारे तै बता दे कर, हम आ जावां भाई तेरे धोरै। थारे गेल बैठ के भी कौन सा वो होगा भाई यार, घर में इसी हो रही है, भाभी चली गई थारी। कोई दिक्कत ना है, घणी टेंशन ना लेवे। और जितनी बात सोचेगा ना, उतना दिमाग खराब होगा और ये उल्टी सीधी बात आंदी रहेंगी। एक बात बता, मरण तै किसका समाधान होया भाई? तू चल्या जागा फेर, ठीक सै वा अपणा रास्ता खुश है, लेकिन तू भी तो खुश रहणा सीख। तेरे बाप की इज्जत है, तड़कै नै तू मर जाएगा, फिर कड़ जाएगी भाई वा इज्जत? फिर घणी खराब होगी भाई, इब तक किमे ना बिगड़ रहा। माणस है, माणस बण के रह। अर ये रोण धोण आले, ये टेंशन लुगाइयां के काम होया करे। चल चलांगे। आजा, घुमा के ल्या मेरा भाई, आजा। आडी बात सोची जागा। दो दिन हो गए पाणी बिना इसी बिरान मट्टी हो रही है। अरे लोग तो कह ली मखा, इब कर दे नलके आला धोरै फोन। पाणी बिना सदा है बता। देखिए बता, के करूं, माड़ा माड़ा पाणी आवे है। हे भगवान। माँ। काजल, ये क्यूकर? पुचकार राख्या सर तो मेरा पहला ए थमने बढ़िया तरियां। धकेल राखी उस कारखाने में। ना झोला, ना झंडी, है न्यू क्यूकर भाज रही? बिना झोला झंडी के ता दी उनने मैं, कोन्या जरूरत उनने मेरी माँ। बेटे वो आया के छोड़न? कोई कोन्या आया। फिर दिक्कत के हो रही है? दिक्कत तो बता मन्ने एक बार। दिक्कत या हो रही है, उनने उस घर में सवामती कोन्या मैं, अपनी बाण बिठा रखी कुंडली मरवा के ने कती। बाण, बाण तो आ जाया करे, फिर चली जाएगी बता। हाँ, आ जाया करे एक दिन, दो दिन, हफ्ता, 10 दिन। कै महीने तै बैठी हाड़ै, जब जी करे जब भाई आटे झोला ठा के ने, मैं हूँ अक ना उस घर में किमे। तो बेटा कोई बात ना, फिर की बात होगी? माँ, देख या बैठी अर कोन्या जाऊं, जब तई वा छोरी उस घर में रहेगी ना, मेरे तो पां पड़े ही कोन्या, मन्ने तो कोई किमे समझता ही कोन्या। उसकी माँ है माँ, जब ये पट देणा होगा मन्ने धमका दे है, वा कुछ काम नहीं करेगी, वा दादी की तरियां खाट पे बैठी रहेगी, मैं उसके आगे पाछे नू हांडूंगी फिरकी बण के ने। क्यां तै, तेरी छोरी इतनी फालतू है, नू घाली थी तन्ने मैं उस धोरै। क्यों है फालतू? पागल है के तू? अर तन्ने पहला कोन्या बताई ना, तू कल की फोन ठा री, कितने फोन मिलाए हैं, वो देखिए, कितनी मिस कॉल आ रही होंगी। म्हारा भी जी सै, हमने भी तेरी मेर आवे है। मैं तो कल कहूँ थी ऋतिक ने, मखा भाई फोन ना ठांती ना, तो जाके बेबे का बेरा ल्या। कित था मेरे धोरै टाइम फोन ठाण का? सारा दिन फिरकी बणा के काम करवाए जा हैं, कदे भैंसां पीड़ेंगे, कदे घर का काम करवावेंगे। फोन ने तो हाथ में कोन्या लेण देते, बता के करूं मैं? वा दादी लिए रहे मेरे फोन ने भी। ये तेरा बाप का नाश जा रहा है, नाटी थी उतिया ने। कर दिया मेरा सारा नाश कर दिया। ठीक है, मखा घर परिवार देख लिए, छोरी ना धकाइए मन्या, हजार कोन्या मेरा है, एक सै ले दे के। अरे वा एक भी है ना जो उनके घर में, वा भी चंबो 40 है, न्यू पाड़ तवाड़े करण लाग रही है माँ। तड़के से कान बैठे अपनी माँ ने, सांस दी इसी भर देगी, इसी भर देगी, वा मेरे ऊपर फूट के रहे। जब बता कोन्या। जब बता खप्पर भरण लाग रही है घरां, इसी किसे की ना होया करे। जब इसी होंदी तो बसा ए लेंदी अपणा, म्हारे क्यों बैठती जाके ने? तो इब बात सुन ले, इब जाणा भी नहीं है। कोन्या जाऊं। हाँ, हो लेण दे, अर आण दे एक बार, वो बटेऊ नै मैं गाडूंगी, मैं बूझूंगी उस तै। वो है क्यां ए दिन का कोन्या, जब वो काम का हो ना, तो मेरे पां ए आ जा उस घर में। ए मन्ने बेरा है, जिसका खुट्टा मजबूत ना हो ना, वो लुगाई की न्यू बिरान माटी होया करे, जिसी तेरी कर राखी है। पर इसा नहीं सोचा था मन्ने, अक कड़ेलड़ रांड वा भूरी बांदरी न्यू करेगी। माँ। हरामखोर। मेरे ते तो खाण ने भी ढंग ते ना दिया करते। किमे रोटी पाणी दे दे, मन्ने भूख लाग रही है। हाँ, तो बणा दूंगी जिब, ताती ताती खा लिए। साग तो बणा रख्या, चून ला के धर रख्या सै। चल। तेरे बाबू की बाट देखूं थी, वो बेरा ना कित चाल के जा रहा है। और चिंता नहीं करनी है, गच खा, गच पी, गच नहा धो, ठीक है? आग नहीं लाणी इसा के। वे तो न्यू सोचैं, मैं आए गए घरां की हूँ, क्यों उनने के बेरा? मोल ले ल्यूं। और आ लेण दे हमेशा मी, नहीं पापा पादर का पाड़ दूं तै। माँ। आगे बेटा। बखत लगी रोटियां घाल तो। के करूं, जो बनाया करती रोटी, वा तो सै कोन्या। क्यां तै कड़ गई काजल? क्यों रुक्के मारे सै बेटा, क्यों गाम ने सुणावे है? वा सै कोन्या, मेरे ख्याल में तो अपने घर ने चली गई। अर मैं तो उठी भी ना थी, उससे तो पहला वा जा ली। फिर बिना बताई चली गई? बता के जाओ तो मैं जाण दूं है? बस ये तो बात सै उसकी, इन्ने बातां पे म्हारी लड़ाई माच्चै सै और क्यां तै माच्चै सै। मैं तो नू सोचूं बेटा, लड़ाई तो क्यों मचावे, उसने जाके न ल्या। जिस तरह गई है ना, उस तरह आपे आ जाएगी। मेरे बस की ना रोज रोज मनानी। तू किसी बात कर रहा सै? तेरे मुंह तै ये बोल अच्छे ना लागते। नू देख, गाम राम के कहेगा, छोरी घरां बैठी सै, नाम तो अपनी छोरी पे धरेंगे, अक इसकी वजह तै घर छोड़ के गई सै। बस इन्ने बातां की मारी, इन्ने बातां की मारी आज तै नीची खींची और आज भी खींचनी पड़ेगी हमने। बहू सै हमारे घर की, ऊंच नीच तो सारी देखनी पड़ेगी। देख ली माँ, किमे ऊंच नीच ना है, इसने नाक कटाणी सै, आज नहीं तड़के कटावेगी। किसी बात कर रहा सै, इब नू देख, वा अपने बारे में किमे सोचै ना सोचै, हमने तो सारी सोचनी पड़ेगी। और तू जा ल्या उसने। के सोचनी पड़ेगी माँ? इब तू भी उससे जिसा हो जाएगा के? सोच तो उनके घर क्यां ने कोनी आंदी, मैं तो नू कहूँ सूं। इसी इसी बात हो जाए जो उसके घर के साथ देण लाग रहे उसका। कोई बात ना बेटा, इब उसने के बेरा, के अली जली उनते बताई सै अर के वे सुन कर उसकी मान रहे सै। म्हारे तो आमी शामी बैठ के बात हो तो जब सारी बात हो ना। ठीक सै जी, दुखी ना कर, जा के आऊँ, लेकिन है ना, हाथ पा नी जोड़ूंगा, पहले बताऊँ, सीधी साफ बात करूंगा मैं। जब भेजेंगे तो ठीक सै, नहीं मैं एकला आ जाऊंगा। बेरा ना, तू भी जिद पड़ रहा है, तेरे में उसमें के फर्क रहा होगा, नू तो बता दे। तो कै साल हो लिए उसने भुगतता ने, कितना भुगतूं? भुगतण की बात ना बेटे, वा तो घर की लक्ष्मी सै, और घर तो उससे बिना चल जाएगा के? दाए माँ इसी लक्ष्मी तो भगवान, म्हारे तो नहीं आवे ना तो ही ठीक सै। तू ले आइए तै। बेरा ना, इस घर में के होणा ही हो रही सै, समझ ना आ रहा। इब क्या आ गया बेटा, इब भी टाल कर दे। सारा दिन हो गया, थारे घर तै एक फोन कोनी आया, इब के लेण आ गया? माँ, इसी बात ना है, ऑफिस में जा रहा था, आया पाछे बेरा लग गया, जब आया हूँ। जब भी तेरी माँ ने कही होगी, बता देना सारी बात है। तन्ने कोन्या लुगाई की जरूरत, तेरी माँ ने है बहू की जरूरत, वा भी सिर्फ काम करण खातर घर में, नौकरानी की जरूरत। क्यां तै कोनी जरूरत है? अरे जब ब्याह था तो जरूरत सै। तू नू रोला थारा उरे माचण लाग रहा सै, तू उठे तम के जय करते होगे, उठे भी नू एक कुंड बाजता होगा। बेटा। नू तो बता दे, रोला किस बात का, क्यों छुड़ जड़ा हो? बाबू, मन्ने बताया तो था तै रोला किस बात का है। रोला सारा उस छोरी के ऊपर है। और जब घर में छोरी की चालैगी ना, तो वो घर बसै कोन्या। माँ की चाल जो माँ बड्डी है, 100 बै कहवै, मैं 100 बै सुनूंगी, और उसकी कोन्या सुनूंगी। सही कहे मेरी बेटी, तेरी माँ बको लाख बार, पर छोरी का बोलण का मतलब के है? मेरी बात सुनो माँ, ये थारी तो साई दाई भरी गई सै, जो आज ये बोल बोलण लाग रही सै। अरे एक बात बताओ, मेरी बेबे भी घर की सदस्य है, और आज उस पर दुख पड़ रहा है, घर ना ल्या राखी है, तो वा कहवै है तो सुन नहीं ले या? तो वो ही तो पूछूं हूँ मैं, कर के दिया इसा के? अपने चाहे तो खसम तै खुद लड़का रही होगी, चाहे अपनी सासू तै लड़का रही होगी, एक ए काम हो सके है ना, और घर में क्यों बिठाओगा तू उसने? बस इन्ने कारण तै अपनी लड़ाई माचै है, क्योंकि घर गृहस्थी आला माणस नै सारी सोचनी चाहिए, उसती बताने की जरूरत ना होया करे। और कुछ चीज इसी होवे है जो लुकी रहे ना तो ही ठीक सै, नहीं तो उसमें बेइज्जती अपनी ही है। तो बेटा इसी के बात लको हो जो मेरी छोरी तै भी ना बता सकता? ब्याह राखी है, सात फेरे ले रही है तेरी गेल्या, तेरे आधे अंग की साझी है, सारी बातां की भी साझी है। जब इसने किसी बात का बेरा ही नहीं पट्टेगा, तो या के सोचेगी? तम तो कूणा में जाके घुसर पुसर कर आओ हो, इब रह जा तो मेरी छोरी रह जा। भाई तो माँ, घर में पांच आदमी सै, उकी भाण ने मिला के ने, उ पांचवा में तो चार हैं, सब के बेरा है। एक हांडे जाऊं नू टमर टमर करती, जब मन्ने क्यां बात का बेरा ही नहीं, तो मैं करूं के? देखी, बातां ने उल्टी घुमाण में कोई फायदा ना है। चाल मेरे गैली चुपचाप, गांव में बेइज्जती ना करवावे। चाल पड़ूंगी, कती नहीं नाटती, वो छोरी ने अपने घरां घाल दे। वा तो कोन जावै तो। कोन जावै ना, तो अपने उन्हें उड़े बिठा के राख, मैं भी कोन चालूं। ना तो ये अच्छी बात सै के जी, उसमें किमे कसूर ए ना सै, जांदी कोन फिर वा। क्या खातर ब्याह करो जी, घर नहीं रहना है उसने। बाबू, तम समझदार सो, इसने समझा दो। कई चीज इसी हो है, जब हमने घर ने बिठा रखी है तो कोई ना कोई कारण होगा जब ये बिठा रखी होगी। अरे इसी जिद्दी पकड़ रही, उसने भेज दो जब चालूंगी, इसने कोन दिखता अपना घर बसाना। ना तो उसने भी देखना चाहिए, तेरी भाण ने भी। अगर घर, भाई का घर बसवा रखना सै उसने बसा बसाया, तो किमे समाधान कर ले, वा भी तो घाट बोल सके है। या झोला ल्या रही ना, झंडी ल्या रही ना, या न्यू की न्यू आ रही। तेरी माँ का फर्ज कोन्या था मेरे तै फोन करण का? अक देख, चौधरण आड़े तै आ गई है और आगे है ना संभाल लिए, हैं? वा इतनी खप्पर भरणी होगी के? ऊपर तै हो के आ रही है माँ, तो राजी खुशी ना आ रही। कित्ते तै हो के आओ बेटा, जब तमने इसकी मेर ममता सै ना, तो थारा फर्ज बना है। अर मैं सुननी कोन्या। हाँ। आऊं तंगी अपने घरां, थम धक्के मार दियो, थम के चाहो, मेरी माँ भी मन्ने अपने घरां ना बाड़े। ऊंची ना बोल। इब सीधी पाधरी या बात बता दे बाबू, या गैली भेजनी है कि ना भेजनी है? जा तम नू चाहते हो अक मैं हाथ जोड़ के आड़े तै लेके जाऊं, देखो वो काम तो मेरे पे होगा। देख लिया भाई। देख लिया। भेजूं मैं भी कोन्या इब। ठीक सै तो। इनका तो घमंड चोटी में बोले है। इसा ढंग लग गया मन्ने, थमने बहू की जरूरत कोन्या। क्यों थारे घर में काम करनी है सै, सारी अपनी आप थारी सरकार चाल रही सै, चला लो। जिस दिन थमने बहू की जरूरत हो ना, उस दिन आ जाइए, उस दिन घाल दूंगा। हमने सारी चीजां की जरूरत सै बाबू, तमने छोरी की इस घर में जरूरत सै, बस या है। मेरे माँ बाप ने तो सही। तम अपने उलाहने म्हारे पे मन्ने गेरो। मैं तो किसे बड़ के उलाहने ये तो लड़न की बात है। जिस दिन माँ या काम करना जान जाएगी, सुथरी ढाल बोलना जान जाएगी, छोरी काम ना करती। अरे सारे दिन तो कोल्हू की तरह पेलण लाग रहे। मेरी माँ जान लोगे। मेरी माँ तै बात करने का भी टाइम ना लागता, मैं इतना काम करूँ सारे दिन, तेरे घर में इतना धंधा फूकू हूँ। मैं भी घर नहीं रहूँ। ठीक सै बाबू, चल, राम राम। देख लिया, अक्कड़ देख। हाँ तो जान दे, आ जाएगा। हैं? किस जाएगा? अरे यो तो बड़ा ढंग का आदमी हो, तो तेरा के करे है यो? हितेश, आ गया बेटा? के आ गया माँ? तू नू क्यों जी तोड़ रहा है कती? नू बता, भगवान ने जो लिख रख्या था ना, वो होणा था, हो गया। म्हारे हाथ बात थोड़ा ना है, हैं? और हाँ, तेरे नू मायूस होण तै तेरा दोस्त उल्टा थोड़ा ना आ जाएगा। मन्नै नू बता माँ, यो भगवान अच्छे आदमी के पाछै क्यों लाग रहा है? बेटा, भगवान नै अच्छे की जरूरत सै, बुरे तै तो वो भी डरै सै, समझा? और तू नू जी छोटा ना करे, हैं? तू हंसता रहोगा ना, तो तेरा दोस्त भी तन्नै देख के हंसता रहेगा, और तू दुखी रहेगा तो उसके ऊपर के बीतेगी? तू तो जिगरी दोस्त था ना उसका। कुकर हंसूं माँ, कुकर मुस्कुराऊं मैं? सारा दिन कट्ठे रहा करदे, एक ऑफिस में काम करया करदे, आधी हाण एक थाली में खाया करदे। तू नू बता, उसके के हाथ में थी? वो के इस दुनिया तै जाणा चाहवै था? पर आजकल है ना, ये जो ब्याह होवै हैं ना, ये होणी तै होवै हैं। होणी आवै है घर में, लुगाई ना आती। मौत ब्याह के लेके आवैं छोरे। मैं तो बस एक बात बेरा पाड़ना चाहूँ माँ, इस भगवान तै एक ए बात बूझना चाहूँ, या प्रथा क्यों बणाई है ब्याह आली, हैं? छोरे कॉलेज आले छोरियां के पाछै कट कट मर जा। ब्याह होया पाछै वो लुगाई आपके खसमां नै मार दे हैं, कै वो हूँ मर जाए, ज्यूकर आज अक्षय गया। बेटा, ज्यूकर समुंदर की लहरें ना रंग बिरंगी होया करै, नू अपने जीवन में भी उतार चढ़ाव आते रहवैं हैं। आज तड़के की बात देख ले, छोरी राजी खुशी घाली थी, अर दोफारे में यो देख, तेरे दोस्त गेल्यां के हो गया, दुख आ गया। अर और देख, काजल घर तै चली गई, उसका नू भी ना बेरा, वा आवैगी कि ना आवैगी। के कर सकां, सब ऊपर आला है बेटा, करणिया सब ऊपर आला है। उसकी मर्जी के बिना एक पत्ता भी ना हिलता। हम तो इंसान हैं। अब तू जी छोटा ना करे, कुछ खाण नै ल्या दूं, हैं? ना जी करता? एक बात बता ना माँ, तन्नै क्यों हाँ करी है? तन्नै बेरा कोन्या अक उननै के काम करया था? अरे उस घर में क्यूकर पैर टेकूंगी मैं? बेटा, जीवन तो सुख दुख की छाया सै। अर नू देख, हमने थोड़ा ना फोन करया है, आगे तो उनका फोन आया है। इब वो ले जाण नै तैयार है, तू पीछे क्यों हटै अर क्यों हम हटां? वाह भाई माँ, बहुत बढ़िया। जो इतनी बड़ी गलती मैं कर देती, वह तो छोड़, तम भी ना अपनाते मन्नै। उसका जी करया तो बैग मारया बाहर फेंक के, और जी करेगा तो लेण आ जाएगा। अरे, गलती मान ली ना उसने। अब उसकी गलती माने तो वो के समझूं मैं, सुधर गया? तू एक मौका तो दे दे, अगला मौका मांगण लाग रहा है। उसकी माँ ने भी खुद माफी मांगी है और वो कहण लाग रहा है कि मैं ले जाऊंगा। अरे बागे तो बढ़िया तरियां उसने राखूंगा। और नू देख। या वाए माँ है जो बेटे की गलती ठा बाद में भी नू कहवै थी, कोई ना माणस जात की सा करे दिया करे, पर लुगाई का काम हो घर बसावै। बेटी, यो समय है ना, समय आच्छे आच्छे के अक्कल ला दे, उनके भी लागी। इब नू देख, बहू ते घर चाल्या करे। इब उननै दो टूक की जरूरत ना पड़ेगी के बुढ़ापे में, हैं? चाहे म्हारे आओ, चाहे किससे बलाओ। फिर उसने बहू। इब छोड़ दे, तू पाछली उघाड़ क्यों उघाड़न लाग रही है? अगला आगे बढ़ण नै तैयार है। देखो जी, इब काल तो होगी गलती, अर थारे माँ बाबू ने हाथ पाँव जोड़े हैं, जब मेरी बेबे ने खंदाऊँ हूँ, जै आगे इसी गलती होगी तो मैं नहीं देखूंगा तम मेरे रिश्तेदार हो के हो। जी मानू गलती हुई मेरे तै, पर आगे तै ना कदे ना गलती है। देख बेटा, ये गलती गालती तो पहले भी तन्नै मानी है, हमने माफी भी दी है, पर यो आखिरी मौका सै। हमने ना छोरी ब्याह रखी सै, बेच ना रखी थारे, ठीक है ना? तो अगर जै आगे गलती करे है ना, तो मेरी छोरी नै आड़ै छोड़ जा, म्हारे पर बोझ कोन्या। माँ, मन्नै बस आखिरी मौका दे दे, ना तो तेरी जूती मेरा सर। बेटा, मन्नै के कह है, घर तो थमनै बसाणा है, थारे ते तो जिंदगी गति चालेगी। ये थम देख लो, थारा फैसला है यो, थमनै क्यूकर रहणा है। अरे एक बात बताओ, जिस छोरी खातर मेरी बेबे तै धोखा दिया, मार पिटाई करी, ये नशे करया करते, आज वा लात मार गई है। अर जब वा सही लिकड़ आंदी, तो म्हारे लिकां तो लात लागी लुगी थी, म्हारे लिकां तो उजड़ गया था। या बात अपने दिमाग में बाड़ ल्यो। ब्याही थी जब के के वादे करे थे तमने, भूल गए उन सब ने? अरे बेटा, नू बता दे ना कि मैं किसे और तै प्यार करूं, मेरा किते और चक्कर चाल रहा है। हम तो अपनी छोरी नै आड़ै राख ले, किते और ब्याह दे हैं, के मैं नू थोड़ा ना तेरे पल्ले लावां इसने। अर माणसां की जुबान होया करे, जो शर्म लिहाज हो ना, तो एक ठिकाणा डट जाइए इब भी। इब भी बता दिए बेटा, खुली किताब सै तेरे स्यामी। ना माँ, इब के गलती का मौका नहीं दूंगा। एक भी शिकायत नहीं सुनाई तन्ने मेरी। वो तो बेरा लाग जाएगा। बोल बेटी। जाया पाछे जब कोई भी दिक्कत हो जा है, कुछ भी, जब दारू पीवे, नशे करे, मारे पीटे, कुछ भी, तन्ने इतनी भी दिक्कत लागे ना, सीधा फोन मेरे धोरे करेगी, मैं तन्ने लेके आऊंगा, अर इसते अर इसका परिवार ते अपना लागा देगा खत्म। ठीक सै? बेटी, यो इतनी कहवै ना तो एक मौका दे के देख ले, ठीक है? मरे कोन्या हाँ, ना आड़े रह जाइए फिर। ठीक सै। के बात करण लाग रहे हो? तन्नू की, अच्छा, फोन आया? अच्छा, पक्की बात सै ना, कदे झूठ बोलते हो? ठीक, ठीक। हाँ, ठीक, ठीक सै। के बात होगी? बात के? काजल के सासरे कोई छोरा फांसी खा गया। हैं? है के? न्यू क्यूकर? बेरा ना, थाने में तै फोन आया सै। हाँ। तो म्हारे धोरे क्यां तै आया है? भाई, अपने काजल भी उठे ब्याह राखी सै। हाँ। के बेरा के कहाणी होई सै, के ना, इब उठे। बाबू, कुछ बताई नहीं फिर, किस बात पे खा गया? वो न्यू कह था, बहू तै दुखी था कोई। माँ, मैं जाऊँ हूँ। पागल है के तू? तू क्यां तै जागी? थारा थोड़ी ना किमे हो रहा है। के बेरा है माँ? और बेरा है तो बेरा रहेगा, पड़े रहण दे। अरे तो अपना हो, आ तो सीधा मेरे धोरे फोन आवा। तो माँ, सोचण की तो कोशिश कर ले, इब तो कम से कम मेरा तो जी बैठ गया इतनी देर में, मैं तो जाऊँ। बावली बात ना करे, उनने किमे तेरी चिंता होती ना तो इतनी आ ले। तो चिंता के करेगी? चिंता के अपनी इसी तीसी कराओगी जो इतना बड़ा कांड हो लिया गांव में। बावली बात ना करे, कती नहीं जाना। रखिए बावली बात। बाबू। बात सुन छोरी, पागल है के तू? अरे जाण दे। अरे वो एक बार भी ना बूझी उन्ने फोन करके ना। तो तू इतनी उम्र पी रही, किमे सोच समझ के फैसला लिया करे। के बेरा आदमी पै ना सुलझती हो, भगवान किस बेळा सुलझांदा हो बात ने। जरूरी थोड़ा है वाए कहाणी हो, और जब वाए कहाणी हो, बीत की फेर कित बड़ेगी। तो उनके घर तै फोन आया है के किमे? उनके घर तै तो कोनी आया, थाना में तै आया था। फिर के बेरा इस बहाने इनकी रजा मजा खांदी हो, आपस में रह जाए। यो के मतलब होया? ये कै दिन हो गए थे, कोई मतलब भी ना था उनका। तू घणी मरोड़ भी ना करया करे, छोरी आले सां, ठीक है, थोड़ा बहुत लेना भी चाहिए आदमी ने। वा बात तो ठीक सै तेरी, फिर ये न्यू सोचेंगे वह, अक गई थी टंडीरा ठा कै ना और उल्टी इसी आएगी। सोचण दे उनने, किमे सोचा वो। और के बेरा वो आपका गाम वाली कहाणी सुन कर, देख के गाम वाली कहाणी, और वह ना लांबे हो रहे हो तो। यह बात भी उसका है। फिर ऊपरला के बेरा किस बेळा घंटी बजा दिया करे, किस बेळा ठीक हो जाया करे सिस्टम। चल ठीक सै तो। ठीक सै, चली गई तो। पर फोन तो कर लिए एक बार। हाँ, मैं कर लूंगा बात पाछे, इन्हें पहुंच जाने दे एक बार। ले माड़ी चाय घूंट बना ले। पैसे भी ना लेगी वा। ले रही होगी इतने तो। माए, क्यों दुखी हो रही है? मैं कर दूंगा यो काम है। बेटा, तू कितना काम करेगा और के के करेगा? सारा दिन तो तू ऑफिस में थक जा सै, और फिर घर का भी तू करेगा। घर का तो मैं दुखी सी हो गई, मैं आप कर लूंगी। फिर आज मेरी छुट्टी सै, और काल तन्ने दवाई दुवा के ल्याया था, को बार आराम कर लेने। फिर एक दिन का तन्ने रेस्ट मिले सै, उसमें तो कम से कम रेस्ट कर लिया कर। इब के करण आई है? के करण आया करे? के करण आया करे? उस दिन तो बड़े बड़े बोल बोल के नै घर तै काढ दिया था मैं। तो तन्ने मेरे धोरे एक बार भी फोन करया, मैसेज करया, मेरे तै बात करण की कोशिश करी? तन्ने मैं एक बार भी बुलाया घरां के उल्टी आ जा? मेरा जन्मदिन भी चला गया, पर तन्ने नू नहीं सोची एक मैसेज करके विश तो कर दूं। तन्ने बेरा है मन्ने कितना रोणा आया, कितना दुख होया मन्ने। तन्ने एक बार भी नू ना सोची अक मेरा कितना जी करता होगा उल्टा आड़ै आण का, माँ ने देखण का, सब तै मिलण का। तू इसे दोष मेरे पर धरण लाग रही। क्यों तो मैं तेरे धोरे फोन करूं, क्यों मैं मैसेज करूं और क्यों तेरे तै बर्थडे पर विश करूं? के लागे तू मेरी? मैं तेरी कुछ ना लागती। उस दिन तन्ने नाते तोड़े थे, मन्ने ना तोड़े। के कहण लाग रहा है? माँ, के देखा है, फोन तो मन्ने बिना करे ही क्यों आई है? चुप रहूगा तू, चुप रहूगा? एक बार मन्ने इसतै हिसाब किताब कर लेने दे माँ। तू हिसाब किताब पाछै करेगा, पहले मैं बात करूंगी। मैं तो न्यू आई हूँ, मैंने खबर सुनी थी कि गांव में किसी की डेथ होगी, लुगाई तै तंग आके। ओहो, तन्ने तो मार ए दिया था जब ये बाजी करया ना। तू क्या सोचे है, तेरे दुख में मर जाऊं मैं? ना समझा दे। थप्पड़ मारूंगी खींच के, इबकी बार बोल्या तो। इसी क्या ना हुआ है, क्यों मरो आप? मर जाओगे तो मेरे धोरे के रह जाओगा? पागल है के? किसे कुछ ना होया आड़े, मैं भी ठीक हूँ और यो भी ठीक है। के हो रहा हमारा? अर तू एक बात बता, बहू किसने भूंडी लागे है अर बेटी भी किसने भूंडी लागे है? बहू तो घर की रौनक होया करे, आंगण में हंसती खेलती हांडे जा तो उस आंगण की रौनक बढ़्या करे। अर तू, तने क्यूकर मान ली कि हम तने भूल जाएंगे? माँ, फिर चल ठीक है, मेरी गलती होगी, मैंने मान ली, पर इसने मैं मनानी तो चाहिए थी। सबके स्यामी ना सही, एकले दोकले में मैसेज करके, फोन करके। बस लुगाइयां की ये बात हो है। तू एक बात बता ना, इब नू देख, तू जिस ते चिड़े थी, जिसके वजह ते तू घर छोड़ के गई है, वो आज घर में है। बेटी ते किसे के घर ना रही। तू देख, कोई वजह थी जब तू इस घर ते गई, और कोई वजह थी जो वा इस घर में आई। तू नू देख, ना तो हमने अपनी बेटी भूंडी लागती, अर ना हमने अपनी बहू, अर वा तो तेरी पाप की माँ सै, मैं तो तेरी धर्म की सूं। मन्ने तू कदे अपनी बहू नहीं समझी, अपने जिगर का टुकड़ा अपनी बेटी मानी है तू। तू बता, पर कोई बात नहीं, वो देर आए दुरुस्त आए, तेरे ते कोई गलती ना होगी। अर नादानी में हो भी जाया करे, हम बुरा ना मानते। और सुन ले, जब तन्ने इसते कुछ कह दी ना, तो मेरे ते बुरा कोई नहीं होगा।